जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निम्है होरमर गे स्वागत नन्दन। नाम इन्ना अगबस बाखला गही जीवनी एरोत। तो लगे ओरे नन्दन, ईस गही पद्दा गही नामे अनय बेड़ी बरवे तली। ईस गही कुन्दुरना 1959 ईस्वी चान नू मंजकी रई। तम्बस गही नामे बेंजामिन बाखला, तंग्यो गही नामे सुसन्ना बाखला तली। ईस गही टूड़ना बचना रजावल बरवे ती ओरे मनी। मेच्छा टूड़ गही टूड़ना बचना शिलोंग मेघालय नू मंजा। ईस 20 बछर गूटी भारतीय वायुसेना नू नलख नंजस। अदी ख़ोख़ा ग्रिबिस रेगारी बीरू नू 5 बछर कुँड़ुख़ कत्थ ख़ोंड़हा लोडिप्पा डुमरी बरवे नू 4 बछर नलख नंजस। ईस गही टूड़का कुँड़ुख़ पुथी ओलगी 2010 ईस्वी चान नू बीड़रा। तो नाम इन्ना अगबस बाखलस गही जीवनी ईरकत। ई जीवनी नू अगर ओलगी पुथी ने टूड़की रई इदिन मेनोर, तो इदिन टूड़का रअदस अगबस बाखलस और एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ई 2010 ईस्वी चान नू बीड़रा। इदिन अख़ना गही चिहुट ननके और वीडियो एकासे लग्गिया कमेंट नू तेंगके। होरमारिन इन्ना दव उल्ला।